बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों साथियों ॿुधंदड़ो तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां अशल जिथे हुजो शाद ऐं आबाद हमेशह मुस्कुराईंदा रहो। दोस्तों असांजी अलफ़ लैलान सीरीज़ जारी ऐं सारी आहे। 153 पार्ट असां तव्हांजी ख़िदमत में पेश करे चुका आहियूं। अॼु उन सिलसिले जो पार्ट नंबर 154 किसो असांजो साॻियो हले पियो गुलनाज़ बहरिया ऐं उनजे पुट जो। हाणे हिन जो पुटु जेको बदर बादशाह आहे उहो अची हिकिड़े जादूगरनि जे शहर में फाथो आहे। जिन दोस्तनि किसो ॿुधो हूंदो त हाणे उते हुनखे हिकिड़ो पोड़ो महिरबानी पोड़ो हथु अची वियो आहे जेको हिनजी फुल सपोर्ट करे थो। जादूगराणी हिनखे उन पोड़े खां वठी पाण वटि 40 ॾींहं रहाए थी ऐं उन खां पोइ हे वरी पोड़े सां मिलण थो अचे। पोइ पोड़ो हिनखे ॿुधाए थो त तो हाणे हुनजे राज़ तुंहिंजे अॻियां ज़ाहिर थी वियो आहे, हाणे उहो तोखे मारींदी, तंहिंजे करे तूं एहतियात कजांइ। इहो आहे त उहा मूंखां तमामु घणो लहिराईंदी आहे, तूं एतिरो परेशान न थी, पर माना हुनजो वस पुॼंदो त तोखे जे करे माराईंदी, छो जो तूं हुनजो ईअं सम्झ त जेको हुनजो राज़ हुयो उहो सॼो तुंहिंजे अॻियां ज़ाहिर थी वियो आहे। हाणे तूं वञ, जेको थिए वरी अची मूंखे सुभाणे ॿुधाइजांइ, तोखे मां वरी हिन जे मकर खां बचण जे लाइ को तरीक़ेकार ॾसींदुसि। हे बादशाह बदर पोड़े खां मोकिलाए वरी राणीअ जे महल ॾे रवानो थियो। आयो महल में, ॾिसे त राणी वेठी आहे, पर ॾिठईं त ॼण राणी हिन जे इंतज़ार में ई, पोइ राणी हिन जी राह पे ॾिठी। हे जीअं महल में दाख़िल थियो, राणीअ जी जीअं हिन ते नज़र पई, राणी हिन जे लाइ उथी बीठी, हिनखे वेहारी खीकारे पाण सां गॾु वेहारियईंसि। खाधा पीता वरी हुकुम थी वियो, अची विया, ॿिन्ही पेट भरे खाधो। खाइण खां पोइ वरी शराब जो दौरु हलियो। ॿई आधी राति ताईं पे पियनि पिया, कचहरी बि कनि पिया। आधी राति खां पोइ मलका राणीअ हिनखे जाम शराब पियारियो, जाम पहिरियों तां ते सफ़ा बदमस्त थी वियो, हिन जा होश सफ़ा ख़तमु थी विया। जेॾीमहिल राणी ॾिठो त हे सफ़ा नशे में मदहोश थी वियो आहे, त राणी हिनखे चयो त मां तोखे तुंहिंजे ख़ुदा जो वास्तो थी ॾियां जंहिंजी तूं इबादत कंदो आहे। जेकॾहिं मां तोखां का ॻाल्हि पुछां त मूंखे हुनजो सच में जवाबु ॾींदे, कूड़ न हणजांइ ऐं मुंहिंजी ॻाल्हि मञींदे। हे नशे में हो, टुन नशे में हुजे। हिन चयसि, हा मुंहिंजी राणी, हा मुंहिंजी मलका, हा मुंहिंजी आका, मुंहिंजी अखि जी तारो, मुंहिंजे अखि जो तारो आहे। ॻाल्हि कर। हिन चयसि त कल्ह जॾहिं तो मूंखे पाण सां गॾु न ॾिठो, जेको हे सुबुह जो उथियो त ॾिठईं त हुई कान, पोइ तूं मूंखे ॻोल्हींदो ॻोल्हींदो आहीं बाग़ में, तो उते मूंखे ॾिठो हो सफ़ेद झिरकीअ जे सूरत में मूंखे ॾिठो, ऐं ॾिठो ई त हिकिड़ी कारी झिरकी हुई, मां उन सां चुंब चुंब में मिलाई बीठी हुअसि, तो ॾिठो। हाणे मां तोखे ॿुधायां थी त हू कारी झिरकी जेका हुई उहा मुंहिंजो हिकिड़ो ग़ुलाम हुई। हाणे इहो सॼो राज़ हिनखे पोड़े ॿुधायो अॻई कि उहो मुंहिंजो हिकिड़ो ग़ुलाम हो, मूंखे ॾाढो पसंदि हुयो ग़ुलाम। हिकिड़े ॾींहुं मां हुनखे पंहिंजी हिकिड़ी बानीअ सां ॾिठो, मूंखे एॾी कावड़ आई त जॾहिं मां राणी, माना ईअं सम्झी आहे मुंहिंजी इंसल्ट थो करे न, मूंखे एॾी कावड़ आई जो मां हिनखे उन महिल ई जादूअ सां कारी झिरकी करे छॾी, ऐं जेका कनीज़ हुई उन कनीज़ खे मां क़तलु करे छॾियो। मां कावड़ में इहो करे त वेठसि, पर अॼु ॾींहं ताईं मूंखां इहो ग़ुलाम विसरे नथो। जॾहिं बि सफ़ा बेचैन थी पवंदी आहियां, बेवस थी पवंदी आहियां, त मां ओॾे वेंदी आहियां, जादूअ जे ज़ोर सां झिरकी थी वञी हुन सां मिलंदी आहियां।
हाणे मूंखे ॿुधाए त तो जो न मूंखे उते ॾिठो तूं कावड़ियो मूं ते इन ॻाल्हि जे करे हिन मूंखे कसम आहे हू बाहि जी पूॼारी हुया ते मूंखे कसम आहे पंहिंजे पाक बाहि जो त मां तोखे बि ॾाढो चाहियां थी। हिते बदर चयसि त बराबरि तूं सही थी चईं मूंखे इन ॻाल्हि जे करे ॼण कावड़ लॻी ॿी का वजह न हुई जो मां तोखां नाराज़ थियां बराबरि मां ॾिठो त मूंखे ॼण इन ते कावड़ लॻी। मलका चयसि त ठीकु थियो मां पाण इहो पई चवां त मूंखे ख़बर पई त तूं मूंसां कावड़े छा थी सुम्ही पिया। चङी राति गुज़री राणी उथी हिन खे बि नशा हुया ॾाढा बदर बादशाह खे हिन खे बि ॼण ईअं पकी निंड न पई अचे पिनकी अचेसि पई वरी सुजागी थिएसि पई। राणी जो उथी त खड़के ते हे सम्झी वियो त उथी आहे हे मिखिर करे ऐं सफ़ा सिधो थी सुम्ही पियो थोरियूं अखियूं खोले ॾिसे पियो त ॾिसां त छा थी करे। हिन ॾिठो त राणीअ हिकिड़ी ॻाढ़ी थेलीअ मां ॻाढ़ी थेली कई उनखे खोले उन मां का ॻाढ़ी शइ कढे ॻाढ़ी शइ थेली बि ॻाढ़ी उन में अंदरि शइ बि ॻाढ़ी उहा कढी उथी महल जे विच में उनखे महल जे विच में बाक़ाइदे उनखे जीअं ठोकियो किलो ठोकबो आहे ईअं अहिड़े नमूने सां उहा ठोके जीअं ठोकयईं त हिन ॾिठो त उतां हिकिड़ो चश्मो वहणु लॻो वरी हिन छा कयो जो हिकिड़ी थेलीअ मां हिन मुठ में जव खयो जव खणी हुनखे चवंदो त खोटियईं उतां जेका मिटी निकिती उन मिटीअ में उहे जव छटे उहो जेको पाणी चश्मे मां वहे पियो उन पाणी आस्ते आस्ते करे उन मिटीअ ते हारे पई। हे छा घड़ी कान गुज़री त ईअं गऊंचा निकिता उते जो उते पका संग थिया उन मां बाक़ाइदे उनखे अन्न थियो दाणा थिया। हिन उहे वरी पटिया पटे छंडे उन मां जेको अन्न थियो उन अन्न खे वरी हिन पीसियो पीअईं जंड ते पीअईं हे सॼो ॾिसे पियो कमाल। अटो जेको थियो उहो अटो खणी हिकिड़ी जाइ ते रखी आई अटो रखी वरी आई अची सुम्ही पई हे ॾिसे पियो। सुबुह थियो हिनखे बि निंड वठी वई सुबुह थियो बदर बादशाह उथियो हथु मुंहुं धोतईं राणी खे चयईं त मूंखे इजाज़त ॾे त मां पंहिंजे चाचे वटां थी अचां। राणी चयसि त ठीकु आहे भले थी आहे पर जल्दी मोटिजांइ। ही वियो पोड़े सां वञी मिलियो पोड़े हिनखे चयो त जेका ॻाल्हि थिए मूंसां ॻाल्हि कजां। पोड़े सां हिन सॼी रातो की ॻाल्हि कई त मूंखां हीअं पुछियईं मां हीअं चयो उन खां पोइ वरी हीअं कयईं इहो ॻाढ़ी शइ कढियईं वरी चश्मो फुटो वरी जव पोखियईं उते जो उते जवनि जी पोख तयारु थी वई वरी उन मां मिसाल अन्न थियो वरी उहो अटो कयईं उहो अटो हिकिड़ी जाइ ते रखे अची पोइ सुम्ही पई। इहा सॼी ॻाल्हि हुन खां ॿुधाईं जेको हिन ॾिठो हिन जो ॻाल्हि कयसि त पोड़े टहिको ॾिनो खिली पियो पोड़ो हिनखे चयईं त भाउ इन तोसां चाल खेॾी आहे हीअ तोसां चाल खेॾी वई आहे पर हिनजी परवाह न कर तूं। हे अंदरि वियो अधु किलो खनि हिकिड़ो अनाज खणी आयो अनाज जो क़िस्म हुयो अधु किलो खनि उहो खणी आयो हिनखे चयईं त भाउ हे पाण सां गॾु खणी वञजांइ। राणी तोखां पुछंदी त हीउ छा आहे छा कंदे छो वांदो अथई पुछंदई तोखां
चइजांसि बरकत वारा आहिनि। जॾहिं न हूअ पंहिंजो इहो अटो कढे ऐं तोखे चए त हिन मां खा, मानी पचराए ऐं तोखे चए त हिन मां खा, त तूं कोशिशि इहा कजां जीअं हू महसूसु करे त तूं खाई थो, पर बाबा भुलिजी बि खाइजां न, ज़रो बि निमानाही चखणो। जेकॾहिं न ज़री बि तो ज़ुबान ते रखी त हुनजो जादू तो ते हली वेंदी। मां बि कुझु न करे सघंदुसि, ऐं जे हुनजो तो ते जादू हलियो न, थोरी बि ज़री खाधई त हुनजो जादू तो ते हली वेंदो। पोइ हूअ कंदी तो ते जादू, तोखे चवंदी त इंसानी सूरत छॾ, इंसानी सूरत छॾ, ऐं जेका सूरत हूअ चवंदई उहा सूरत तोखे अख़्तियार करणी पवंदी, उहा सूरत तोखे अख़्तियार करणी पवंदी, जेका सूरत तोखे चवंदी, जेका चवंदी। जेकॾहिं इन मां तूं न खाईंदे न त ईअं सम्झो हुनजो जादू तो ते असरु न कंदो, तोखे उहा का नुक़सानु पहुचाए न सघंदी, ॾाढी ईअं सम्झ त पिछेमान थी। ऐं पोइ तोखे चवंदी त मां तोसां, छो जो हूअ इहो ई सम्झंदी त तूं खाई थो ऐं पोइ तो ते कंदी जादू, पर तो ते जादू असरु न कंदो। जादू जॾहिं असरु न कंदी त हूअ थींदी लॻी, अड़े हे छा थियो, पोइ तोखे चवंदी अड़े मां त तोसां भोग पई कयां, तोसां वरी इहे माइन वारा मकर करणु लॻंदी, हुजतूं करणु लॻंदी, भोग करणु लॻंदी। हूअ बि मकर कंदी, तूं बि उन सां मकर कजां। जॾहिं हूअ उहो करे बसि करे, पोइ हे जेको अनाज ॾिनो अथमें तूं चइजांसि त हाणे तुंहिंजे बि मां बि खाधुमि, हाणे हे खा, ॾिस त केॾो हिननि में मज़ो आहे। अबा हूअ हिन मां थोरी ज़री भले खाए, थोरी घणी बि न खाए, थोरी ज़री बि रुॻो खाए न, तूं पाणीअ जो बुक खणी हिन जे मुंहं ते हारजांइ ऐं हिन खे चइजां त इंसानी सूरत छॾे, उन सूरत में अचु जेका मां चाहियां थो, जेका तूं चाहीं। पोइ तूं हिनखे उते छॾे मूं वटि मोटी अचिजांइ, पोइ वरी मां तोखे ॿुधाईंदुसि त हाणे तोखे छा करिणो। बदर हिन खां उहो अनाज वठी पोड़े खां मोकिलाए, पोड़े जूं नसीहतूं दिलि सां सांढे हे रवानो थियो, अची पहुतो महल में मलका वटि। मलका ईअं सम्झो त ॼण हिन जे इंतज़ार में ई तव्हां घस वॾी हिन खे ॾिसी ऐं उथी ॾाढो इज़त सां हिन खे वेहारे खीकारे, ॾाढी देरि कई, मूंखे केॾो इंतज़ारु कराई। छा कयां, चाचे वटि हुउसि, बसि ईअं चाचे सां कचहरी में वेही रहियसि। चाचे वरी हे मूंखे अनाज ॾिनो आहे त हिन मां खाइजांइ। राणी चयसि त छो आंदी, इन खां भलो मूं वटि अनाज पियो आहे, उनजो अटो पियो आहे, हाणे वेह भला। हिन छा कयो, जो उहो जेको राति अटो जेको ठाहियो हुअईं, बदर ॾिठो हो, उहो अटो खणी हिकिड़े प्याले में विधई। ॿ प्याला ठाही, ॿ प्याला ठाहे बाक़ाइदे जीअं भतु थींदो आहे, भाटो भतु थिए ईअं ठाहे ऐं हिन खे चई त अचे हे खा, हे जेको तो चाचे जो आंदो आहे न, हे इन खां भलो अथई। हिन चयसि सही आहे, तूं शौक़ सां दिलि सां थी मूंखे खाराई त मां खाईंदुमि। हिन खां वरितो, पर पोड़े हिन खे सम्झायो, माना हूअ मकरेल अथई, तोखे बि हिन सां मकर करिणो आहे, अहिड़ो सेटअप कजां, अहिड़ा चिचमिच कजां, अहिड़ा आवाज़ कजां जीअं हीअ सम्झे त खाए थो, पर भुलिजी बि ज़री बि ज़ुबान ते न अचे, इहो तोखे ख़्यालु करिणो। राणी बि खाए पई, हेॾां हे बि हीअं थोरो वितीरको थियो, राणी खे पक थी त हिन खाई छॾियो। कुझु घड़ी गुज़री, राणी उथी, राणी जे लेखे त हिन खाई छॾियो। उथी सो पाणी खणी हीअं बुक में भरे ऐं हिन जे मथां पाणी छड़काए। हिन खे पोड़े वारी ॻाल्हि यादि अची वई त बराबरि पोड़ो त पोड़े त इहो ॾसियो
हिन जे मथां ईअं पाणी हू छिड़के ऐं हिन खे चई त मुआ मरदूद पंहिंजी असली सूरत छॾे हिकिड़ो कारो खच्चर थी वियो। पर हे बि त सिंह उस्ताद जो पढ़ायल हुयो। हिन ईअं चयो पर हे साॻियो ई लॻो बीठो। मलका ॿीहर चयसि त बि हिन ते असरु न थियो। मलका ॾिठो त हे त भणा साॻी पंहिंजी सूरत में आहे। सम्झी वई त हिते का मूंखां ग़लती थी वई आहे, पर हाणे पाण संभालिया। औरताणो अकुल, औरताणो मकर। हिन उथी खणी हिन जे नेड़ ते चुमी ॾिनी। अड़े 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 दिलि इहो नाराज़ न थी जा, मां तोसां भोग पई कयां। नाराज़ न थी। हिन चयसि हाणे मां तोसां नाराज़ छो थींदुमि, या तूं वरी भला का मुंहिंजी दुश्मन आहे जा? तूं मूंसां ईअं छो कंदीअ? मूंखे पक आहे त तूं मूंसां मोहबत थी करीं। पर हाणे ठीकु आहे, तुंहिंजी बि मूंसां मोहबत आहे, मुंहिंजी बि तोसां मोहबत आहे। हाणे चाचे मूंखे ॾिना हा, भला हाणे अचु त तुंहिंजो बि खाधोसीं, भला हे चाचे वारा खा। मलका छा कयो जो त मुठ भरे खणी वात में विधी। मुठ भरे खणी वात में विधी। जीअं हुन चाॿा ॾिना ऐं हुनजे पेट में पहुतो त हिनखे बेचैनी थियणु लॻी। हिन बादशाह बदर ॾिठो त असरु थियो आहे हिन ते। तकड़ में उथियो, पाणी जो बुक में पाणी भरे ऐं खणी हिन जे मुंहं ते उछलाए ऐं चयईंसि त इंसानी सूरत छॾे खच्चर जी सूरत में अचे। इंसानी सूरत छॾे खच्चर जी सूरत में अचे। राणी अञा पाण संभाले ई न सघी त माण्हूअ मां खच्चर थी वई। सॼी उमिरि सही न जादू कया, माण्हुनि सां मकर कई, पर अॼु वाह जो हिनखे लॻी वियो। खणी खच्चर त थी, ॻाल्हाए त न पई, पर महसूसु त करे पई, ॾिसे त पई सभु। माना पंहिंजे बेवसी ते हुनखे हिन ॾिठो त अखियुनि मां ॻोढ़ा पिया वहनिसि। बदर उथियो, हिनखे लगाम लॻाई, पर हिन लगाम हणणु न ॾिनो। हिन उते ई कमरे में बंदि करे हिनखे छॾे आयो पोड़े वटि। पोड़े सां थी सॼी ॻाल्हि कई त हे कमु करे आयो, हाणे जीअं तो चयो हो मां ईअं कमु करे आयो। पोड़ियो उथियो, हिनखे अची हिकिड़ो रसी ॾिनई लगाम वांगुरु। चई त हिन जो वञी लगाम ॾे। बदर वरी तकिड़ो भॻो महल ते बीठी हुजे, उहो पोड़े जेका रसी ॾिनसि उनजो हिनखे लगाम लॻाई त हुन लगाम वरितो, लगाम लॻाए वरी पोड़े वटि मोटी आयो। जीअं हिन लगाम लॻायो त हाणे खच्चर जेको हुयो, राणी जेका खच्चर थी वई, उहा हाणे हिन जे पोयां हलणु लॻी। हे चढ़ी वेठो खच्चर ते चढ़ी महल मां आराम सां निकितो, आयो पोड़े वटि। वरी पोड़े ॾिठो, पोड़े सुञातो त हीअ ई आहे उहा ज़ालिम, अॼु मस वारे में आई आहे। पोड़े ॾिसी ऐं हिनखे चयो त मलऊं न, ख़ुदा तोखे तबाह करे। ईअं हिनखे चई वरी बदर ते ॾिठई। बदर खे चई त अबा, हाणे तुंहिंजो हिन शहर में रहणु जेको आहे न तमामु ॾुखियो आहे। हाणे मुंहिंजी सलाह मञ, हिन ते चढ़ी जिथे दिलि चवई ओॾे हलियो। पर अबा हिकिड़ी ॻाल्हि अथई, मुंहिंजी ॻाल्हि ज़हन में रखजांइ। हिन लगाम जेको अथई न, कंहिं भुलिजी बि कंहिं ॿिए जे हथ में न ॾिजांइ हिन जो लगाम। बसि बाक़ी जेॾे दिलि चवई हितां हली वञु। हाणे तुंहिंजो हिन शहर में रहणु ॾाढो ॾुखियो आहे, तंहिंजे करे बसि हाणे मुंहिंजी बि दुआ अथई, वञु, पर लगाम पंहिंजो क़ाबू कजांइ। लगाम कॾहिं भुलिजी बि कंहिं ॿिए जे हथ में लगाम न ॾिजांइ। बादशाह पोड़े खां मोकिलायो। पोड़े वॾी हिन जी मदद कई। बादशाह ने पोड़े खां मोकिलाए ऐं निकितो। हलो हलां 3 ॾींहं हलियो, अची नेठि हिकिड़े शहर में पहुतो। उन शहर में बि हिनखे हिकिड़ो पोड़ो माण्हू मिलियो।
उन जो हिन खे ॾिठो त पुछई आहे भाउ तूं किथां आयो आहे? बदर चयसि त मां जादूगिराणी जे शहर मां आयो आहियां। पोड़े चयसि भाउ अॼु राति तूं मुंहिंजो महिमान। हिन चयो मां बि परदेसी आहियां, भला जे रहां थो त मां की तुंहिंजी महिमानी क़बूल आहे। ॿई हलिया, थोरो अॻियां हलिया त हिकिड़ी पोड़ी हिननि खे मिली। पोड़ी मिली, पोड़ीअ जी जीअं जो खच्चर ते नज़र पई त पोड़ी रोअण लॻी। अबा छो थी रोई? जे हीउ जेको खच्चर आहे न, मुंहिंजे पुट जो खच्चर हुयो, सफ़ा उन जहिड़ो आहे, उहो वियो आहे मरी। हे खच्चर तव्हां मूंखे ॾींदव पैसनि ते? बदर चयसि त माई मां खच्चर खपाईंदुमि कोन, हे खपाइणो न आहे। चई अबा मां तोखे ख़ुदा जो वास्तो थी ॾियां, मुंहिंजो चवणु कर, मुंहिंजी दिलि न टोड़। छो जो मुंहिंजे पुट खे ॾाढो इहो खच्चर प्यारो हो। जे हिन मां हे तूं न ॾींदे ऐं मां पंहिंजे पुट खे न ॾिनो त मुंहिंजो पुटु पंहिंजो पाण मारे छॾींदो। पोड़ी ॾाढो हिनखे तंग कयो। बदर चयसि 1000 दीनार। हाणे सोचीं त पोड़ी इहा ॾेई कान सघंदी। चई 1000 दीनार ॾे त मां जंहिं भला। हाणे पोड़ी किथां आणी थी? अबा पोड़ीअ देरी कान कई, खणी पोड़ी ईअं सम्झो त वर मां पैसा कढिया, 1000 दीनार कढी। जीअं जो कढियईं त बदर ॾिठो। बदर चयसि त न भाउ न न मां भोग थो कयां, मां हिकु खपाइणी न आहे। हिते पोड़ो जेको हिन सां गॾु हले पियो, उन पोड़े चयसि त भाउ न, असांजे शहर में को माण्हू कूड़ न ॻाल्हाईंदो आहे। जेकॾहिं कंहिं कूड़ ॻाल्हायो, माण्हुनि खे ख़बर पई न, माण्हू हुनखे क़तलु कंदा आहिनि। मुंहिंजे साम्हूं तो चयो अथसि, भोग भोग जी का ॻाल्हि कान्हे। हाणे जे चयो थी त पंहिंजी ज़बान खे पाणी। हे लथो खच्चर था। जीअं हे लथो त पोड़ीअ हिन खां लगाम वरितो। हिन बेवकूफ़ खे हुन झेलियो हो त कॾहिं भुलिजी बि लगाम कंहिं ॿिए जे हथ में न ॾिया। पर पोड़ी त का ईअं सम्झो हिन जे जोड़ जी। पोड़ी जीअं हिन खां लगाम वरितो, पोड़ीअ छा कयो, जो हिन जे वात मां मुंहं मां लगाम कढियईं। लगाम कढी ऐं हिन जे मुंहं ते ईअं पाणी हारे। पाणी हारे हिन खे चईं त मुंहिंजी धीअ पंहिंजी असली सूरत जेका हुई उन में मोटी अचे। हिन जो इहो चवणु, जादूगिराणी राणी मलका खच्चर मां थी साॻियो आहे राणी थी वई। ॿिन्ही जो हिक ॿिए खे ॾिठो त ॿई हिक ॿिए खे भाकुर पाइणु लॻी। हाणे हिननि खे पक थी त इहा हिन राणीअ जी मलका जी का माउ चाल कामयाबु वई। हाणे अची हिनखे लॻी सिर जी त भॼां। हाणे अॻ में त ही हिक हे त थी वयूं ॿ, शहर बि हिननि जो। हे जीअं भॼण जी पियो करे, पोड़ीअ सीटी वॼाई। जीअं पोड़ीअ सीटी वॼाई ऐं बदर भॼण जी पियो करे, त बदर ॾिठो त हिन जे अॻियां ईअं जबल वांगुरु हिकिड़ो वॾो देव उहो अची बीठो। हेठि जीअं पोड़ी जेका हुई देव जे पुठीअ ते चढ़ी, उन ते ई पंहिंजे पोयां वरी हिनखे विहारियईं, पंहिंजी धीउ खे। बादशाह बदर खे विहारियईं अॻियां, वठी देव उॾियो। अबा अख ॿूट में अञा जो अखियूं खोलनि त राणीअ जे महल में अची पहुता। जीअं उते पहुता, राणी लथी पंहिंजे कुर्सीअ ते वेठी। हिन खे चईं त बदर खे चईं त बदर ॾिनिहारी। बदर खे चईं त मां हाणे वरी पंहिंजे घर पहुती आहियां। तोखे जेको करिणो हो सो तो कयो। मां ॾिस तुंहिंजे सभिनी चालुनि मां निकिरी आयसि, वरी अची साॻियो पंहिंजो मुल्क संभालियो अथव। हाणे ॾिस त मां तोसां हिन पोड़े सां मां छा थी कयां। मां हिन पोड़े ते केॾा त अहसान कया, पर उहो सदाईं मूंसां बुराई कंदो। इन ते तोखे ॾसियो। राणी उथी पाणी खईं,
हिन जे मुंहं ते पाणी हारे हिन खे चई त पंहिंजी सूरत छॾे हिकिड़ी किनी झिरकी थी। बदर देरी कान थी, हिकिड़ी किनी झिरकी थी। राणी छा कयो, हिन खे खणी हिकिड़े पिंजरे में बंदि करे खाइणु पीअणु न दाणो न पाणी बंदि करे छॾियो। खाइणु पीअणु बंदि, उते टंगे छॾींसि। महल त हिन जो हुयो। हिकिड़े बानीअ जी नज़र पइजी वई हिन ते। उन ॾिठो त झिरकी कीअं दाऊं पइजी करे, चूं चूं पइजी करे, न पाणी अथसि न दाणो अथसि। उन खे रहम अची वियो। उहा ईअं चोरी थोरो थोरो राणी न हूंदी त हिन खे ॾींदी, राणी न हूंदी त हिन खे ॾींदी, माना हिन खे ॾियणु मौत खां बचाए पई, थोरो थोरो हिन खे ॾिए पई। उन खे बदर जी बि ख़बर हुई, पोढ़े जी बि ख़बर हुई। हिकिड़े ॾींहुं उहा ई साॻी बानी ईअं का विथी मिली हुयसि, अची इन पोड़े वटि पहुती। सॼी पोड़े सां ॻाल्हि कई त भाउ हे कमु हीअं थी वियोसीं, राणी मोटी आई थी, तो वारे भाटे सां हे कमु कए थी। हाणे त हुनजी मर्ज़ी इहा आहे त तो वारे भाटे खे मारे। पोड़े चयसि त तुंहिंजी महिरबानी जो तो मुंहिंजे भाटे जो बि ख़्यालु कयो, ऐं इहा बि महिरबानी जो तो अची मूंखे ॿुधायो। पर हाणे मां बि घणो सब्रु कयो आहे, हाणे इन खां सवाइ ॿियो को चारो न आहे त मां हिन खां इहो शहरु खसियो। मुंहिंजो वाइदो आहे, मां हिन खां शहरु खसींदुमि ऐं हिन जी जाइ ते तोखे राणी बणाईंदुमि। हिन ईअं चई वठी ज़ोर सां हिकिड़ी सीटी वॼाई। जीअं सीटी वॼाई त हिकिड़ो वॾो देव अची पहुतो, 4 ॿाहूं हूं देव खे। हिन देव खे चयो त हिन छोकिरीअ खे खण, गुलनाज़ बहरिया जेका बदर जी माउ ऐं उनजी माउ, उन्हनि जे शहर में वञ, छो जो उहे बि वॾियूं जादूगराणियूं। उन्हनि जे शहर वञ। छोकिरी खे चयईं त तूं जेॾीमहिल उते पहुची त उन्हनि खे इहो चइजां त बदर बादशाह राणीअ जी क़ैद में आहे, तूं वञी उन्हनि सां इहा ॻाल्हि कजे। देव खणी हिन खे वठी उॾाणो। अखि छिंभ में गुलनाज़ जे महल ते अची लथो। उहा जेका बानी छित तां हेठि लथी मलका वटि अची पहुती, गुलनार वटि सलाम कईंसि, सॼो किसो ॿुधाईंसि जेको हुनजे पुट सां वाक़ियो पेश आयो। गुलनाज़ त पुट जे लाइ रोई रोई ईअं सम्झ त सफ़ा हाल पंहिंजा हीणा करे छॾिया, आसरा पले छॾिया आहिनि। ॾाढी हिनजी इज़त बि कई। पुट जे जेरे हुजण जी ख़ुशीअ में ऐलान कराई शहर में जशन जो। अमीरनि वज़ीरनि सभिनी खे ॿुधाई त बाबा बदर बादशाह जी ख़बर पइजी वई आहे, परेशान न थियो। हाणे गुलनाज़ पाण, हुनजी माउ, हुनजो भाउ सालिह, उन्हनि जिननि जा जेके कबीला हुया उते सामुंडी ॿेटनि ते ऐं सामुंडी लश्कर उहे सभु घुराए। उन्हनि सभिनी समेत अची जादूगराणी जे महल ते पहुता। जेको हथ आहिनि उन्हनि सभिनी खे मारे। मैदान थी वियो साफ़। गुलनार छोकिरी खां पुछियो, ॾेई ख़बर हिन कनीज़ खां त मुंहिंजो पुटु किथे आहे। उहो वई सो पिंजरो खणी आई। झिरकी उन में हुजे, ईअं इशारो करे चई त हे अथई तुंहिंजो पुटु। हिन पिंजरे मां झिरकी कढी हुन ते पाणी हारे ऐं चई त पंहिंजी असुली सूरत में अचे। हिन जो इहो चवणु बदर वरी पंहिंजे साॻी शिकिल में अचे। माउ जो हिन खे ॾिठो, माउ खणी गले लॻायसि। हिन बि माउ खे ॾिठो, रोअणु लॻो।
मामो मिलियुसि, नानी मिलियसि, मासियूं मिलियसि, सभु हिन सां मिलियूं। खिलनि बि पियूं, रोअनि बि पियूं। खिलनि पियूं जो मिलिया, रोअनि पियूं जो चङे टाइम खां पोइ, हेॾियुनि तकलीफ़ुनि खां पोइ मिलिया। छोकिरी हिन खे सॼो किसो ॿुधायो। गुलनार पोड़े खे घुरायो, शेख अब्दुल्ला खे, जंहिं ॿुधायो त हे मुंहिंजो भाइटियो आहे। उन माना सॼी नेकी त उन हिन सां कई न, हिन जे पुट सां। उन खे घुराए, पहिरियों त उनजो शुक्रियो अदा कई। चई त मां पंहिंजे पुट जी शादी थी करायां हिन कनीज़ सां। हाणे अॼु खां हीअ कनीज़ न आहे, मुंहिंजे पुट खे बचाइण में किरदारु हिन जो। पुट जी शादी उन सां कराई। उन खां पोइ गुलनार शेख अब्दुल्ला खे हिन शहर जो बादशाह कयो त अॼु खां वठी तूं बादशाह। जेके शहर जा माण्हू हुआ उन्हनि सभिनी खे घुराइनि, बाबा अॼु खां वठी तव्हांजो हे बादशाह हुआ, इंसाफ़ सां कमु कंदो, कंहिंखे तंग कोन कंदो। तव्हां हिन जी बेअत कई। सभिनी माण्हुनि बेअत कई। उन खां पोइ शेख अब्दुल्ला खे बादशाह करे उन खां मोकिलाए पंहिंजे शहर रवाना थियो। अची पहुता पंहिंजे शहर में। शहर वारा अॻे इंतज़ार में हुआ, ॾाढो हिननि जो ख़ैरु मुक़दम कयनि। 3 ॾींहं शहर में जशन हलियो। हाणे 3 ॾींहं जॾहिं जशन पूरो थियो त वरी हिन माउ खे चयो, माउ खे चई मां सभु कुझु थी वियो, बाक़ी रहियो आहे त मां शादी कयां। तूं ॿुधाए, जेका तुंहिंजे क़ाबिल हुजे त असां तुंहिंजी हुन सां शादी करायूं, जेको तूं चाहीं थो ॿुधाए त असां सभु हाज़िर आहियूं। हर कंहिं ॻोल्हा कई। जिन्हनि खे देवनि खे मोकिलियुनि, जिथां जिथां ख़ूबसूरत हुजे उहे खणी अचो त बदर जंहिंखे पसंदि करे उन सां शादी करे। अची वियूं माउ ॾिठियूं, मामे ॾिठियूं, नानी ॾिठियूं, बराबरि सुहिणियूं सेबतियूं। बदर ॾिठियूं त बराबरि को बैब कोन्हे। माउ खे चई त मां तूं छो थी पई तकलीफ़ करी, छो थी पई तकलीफ़ करी? मूंखे हिननि में को एतिराज़ु कोन्हे, को ऐब ॾिसण में कोन थो अचे। पर मां शादी कंदुसि त शहज़ादी जोहरा सां कंदुसि। मां चएसि बाबा तूं पहिरियों ॿुधाई यार। हाणे हिन जे पीउ खे क़ैद कयो हुन। शहज़ादी जोहरा पाण सिर बचाइण लाइ जेको ॿेट ते जेको हिन सां हिनखे पखी बणायो हुई, हिननि बादशाह ॾे नियापो कयो। बादशाह अची हाज़ुर थियो। बदर खे चई त वञी मिल बादशाह सां। बदर जीअं आयो त बादशाह बदर जे अदब में इस्तक़बाल में उथी बीठो। बदर हुनखे इज़त ॾिनी, विहारियसि। हुनखे चई त मां तुंहिंजे धीउ सां शादी करणु थो चाहियां, मुंहिंजी दरख़्वास्त आहे क़बूल कर। या त उहो वक़्तु हो जो जेको संग घुरंदो हुउसि त उन्हनि सभिनी खे जवाबु ॾींदो हो। ताक़तवर त हुयो पर चरियो हो, उन्हनि सां जंगियूं कंदो हो। अॼु हुनखे वक़्तु सेखारियो हो। हिन जो इहो चयसि त हिन चयसि त भाउ ईअं सम्झ त हूअ तुंहिंजी कनीज़ आहे, तुंहिंजी ख़िदमत लाइ हाज़ुर आहे, ॿियो हुकुम कर। ईअं चई हिन पंहिंजा ख़ासि 2-3 माण्हू हुआ, उन्हनि खे चई त वञो मुंहिंजी धीउ उनखे वठी अचो। उनखे वञी चओ त तुंहिंजो पीउ
गुलनाज़ बहरिया जो पुट जेको आहे बदर बादशाह उन वटि आहे। अच्छा, कुछ टाइम में शहज़ादी के वठी अची पिया था। जीअं ई हुनजी पीउ ते नज़र पई, डुकी अची पीउ सां गले मिली। पीउ हिनखे चयो त मां तुंहिंजी शादी हिन दिलेर बादशाह सां कई आहे, जेको मलका गुलनार जो पुटु आहे, बदर बादशाह। दुनिया में को वक़्तु हुयो जो मूंखे बि मथे खे फेरी, पर सची दिलि खां पुछी त मां हिन जहिड़ो को सुहिणो शरीफ़ नफ़्स माण्हू न ॾिठो आहे, ऐं हिन खां सवाइ ॿियो तुंहिंजे क़ाबिल न आहे, न लाइक़ु आहे। जोरा चयसि त बाबा तुंहिंजी जेकॾहिं मर्ज़ी आहे त मां मुखालफ़त न कंदुसि तुंहिंजी ॻाल्हि जी, जीअं तुंहिंजी दिलि चए। छो जो हाणे मुंहिंजी बि दुश्मनी ऐं नफ़रत वई आहे हली। तूं चईं थो त मां बि हिनजी ईअं सम्झ त कनीज़ आहियां। उन खां पोइ काज़ी ऐं शाहिद अची विया। मलका जे पुट बादशाह बदर जो निकाह शहज़ादी जोहरा सां थी वियो। शहर वारनि सॼे शहर खे सजायो। ख़ुशीअ में क़ैदी आज़ादु कयनि। बादशाह फ़क़ीरनि ऐं यतीमनि खे वेस पाराया। सरदार अमीर रईस जेका हुआ उन्हनि खे शाही पोशाकूं अता थियूं। वॾो जशन थियो, वलीमा थिया।